फोन करे छी भोरे भोरे। हेलो। हेलो। हाँ, प्रणाम भैया। हाँ बोल, खुश रह। का कोई बात? हाँ, पैसा मांगे ला फोन कैलियो है। हमरा 15,000 रुपया चाही। कहेला? हमें लइकन के स्कूल से निकाल देल के है, फीस ना जमा होले है जे चलते। तो पिछले महीना ना 5,000 भेजलू हल। पिछला महीना 5,000 भेजलू जे तो बाबू बीमार है तो हॉस्पिटल में चल गेलै एक ही दिन में देखावे में। खोज के धर देल होल बेरोजगार का, तो एको रुपया कमाओ मा हथिन हइये ना। तो कहाँ से हम हर एक महीना तोरा पैसा दिए? कहीं का ना उनका कमाए जाएला। कहाँ से देवे जे हम ना जानियो। हम काहे कमाए जाएला कहीं? उ घड़ी कमाए वाला खोजता हुआ तो खोजलाहू की जे बहुत पढ़े में तेज हथिन, सबके सुनला कहला से तू जे जैसे सब कोई कहते कि लड़का बहुत अच्छा, तो वैसने सुन लेल हुआ। अपने से तनी पता उता तो ही ना लेल हो। तू जहाँ से दा देवा तू ही ना देवा तो फिर हम आज वो हैं। आ सब कोई कह कह तो जे हम ना जानियो, फिर तू समझिया पापा समझता। अच्छा, देखा ही हो। हाँ, देख के हमरा जल्दी भेजा। हमर ठीक। लड़का ना स्कूल ना जाए थे 2-3 दिन से। ठीक हो, देखा ही। ओहो, हर महीना कुछ ना कुछ अगर फरमाइश रहे, कभी 5,000, कभी 10,000, कभी 15,000। कहाँ से दी? कभी हमरा से, कभी पापा से। समझे में ना आवे कितना पैसा हम दी कहाँ से। अब ओहो करे बैठल हूँ है। उ घड़ी बेरोजगार से बियाह कर देलहूँ हन हैं। सास पुतोह दोनों मना करे ना हलियो क्या जी वैसन लड़का से ना बियाह करा। आज पैसा मांगे था तू तो तोरा भार पड़ी था देवे में। तो कहाँ से दिए? जहाँ से देहूँ, एकरा में ना लड़का के गलती हो ना लड़की के गलती हो। काहे वैसन तर बियाह देलहूँ हन कि लड़कवा एक गो भाई है, पटना में रह के बड़ी सुंदर पढ़ाई पढ़ी थी आ 10 बीघा घरे खेत है। तो पढ़ता ही हलती तो कौची कहती कि ना पढ़ी थी? आ 10 बीघा खेतवा परवे कराई त। त काहे बाप बेटा दोनों कमाई थल हूँ त कमाए वाला से ना बियाह करता हूँ, आज बेरोजगारवा से कर दल हूँ। तो खेत बेच के बियाह करती हल? खेत बेच के बेटी के बियाह ना हो भाई। आ तोरा खेत बेचे के जरूरत हलई? हाँ, बाप बेटा दोनों कमाई थे, पैसे बार रखले भर में ना बहनी के बियाह वाली मन से कहलू है। बाप रे बाप, उ घड़ी मम्मी जी काई थी क्या हो, 3-4 लाख आओ तिलक बढ़ जाए ना, नीमन घर में बियाह हो जती ना। मम्मी, बहुत बढ़िया लड़का है, बढ़िया है, खाली खियान पियान 56 भोग होलो, दुनिया का दिखावे लगी। बहनी तो नीमन घर में ना गेल थू। तो दुआरी पर के शोभा का ना करती हल? हाँ, तो वही देखावी लगी ना। अरे देखाए तक काम हाल, नीमन घर में तनी बियाह देता हल, सब दिन सुख करता थू हल। आज 15,000 तोरा से ना मांगे थू, तोरे कर्जा देता थू हल, समझ ल। ऐसन घर में बियाह देते कि कितना उकर लाप रहलन है। भैया पैसा दे दे, आप बहनी के कह रहल थी ना। गलती एकरा में तोहनी दोनों बाप बेटा के हवा, समझला ना? एकदम अंत कर दलहूं तोहनी सब उनकर बियाह में। कितना उकर लाप लन है। और लइकबा के कह रहल थी कि हम का जानती कि घरे आके बैठ जत थी हल ना। नौकरिया लगते तो उ नौकरी कर लेता थी, घरे ना बैठ जथिन तो बैठल तो हैया तू घरे। देहूं, वैसे वैसे ना करीत रहूं। कहूँ बाबूजी के चाहे तू जहाँ से हबा वहां से देहूं। हम एकरा में ई सब ना कहबो। तो उ रोबित रहता थी वहां बैठ के। यहाँ आवा था देखा ना, उनकर लगा कि कौन तो पहले वाला उनकर है चूहत तनी मुंह पर एको ठप रौनक न है। जैसे तैसे घर में दोनों बियाह डलती ना और अब लगी थी कहाँ से हम पैसा दिए जे। कंजड़वन कहीं के।